नमस्कार, जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। संगवारी हो, एक ठन बात सुने हो कि हमर गांव में माँ भवानी प्रकट होए हे। हमर गांव के नर्सरी, हमर गांव के नाम ग्राम ढाबा हवे। अउ संगवारी हो, ये आप मन ला गंडई से लगभग 6 किलोमीटर पड़ही। आप मन ला गंडई से लिमो आए लगही, लिमो से आप मन ला पश्चिम दिशा में आए ल पड़ही संगवारी हो। अउ हमर गांव से, हमर गांव ग्राम ढाबा से आप मन ला 1 किलोमीटर पड़ही। तो चलो संगवारी हो, हमन वीडियो ला आप मन ला दिखात हन। तो मैं अभी पहुंच गया हूँ कैंप, जिन जगह माँ भवानी प्रकट ले। ये देख सकत हो संगवारी हो, ये हरे लिमो वाले रोड और ये तरफ से आहू तो ढाबा वाले रोड। तो संगवारी हो, ढाबा और लिमो के बीच में ये हा एक छोटे से नर्सरी हवे और इही नर्सरी में माँ भवानी हा प्रकट ले हवे। और एखर साइड में, जस्ट साइड में एक ठन पुलिस कैंप खुले हे, मतलब यहाँ ट्रेनिंग सेंटर दे जाथे कि जितने भी पुलिस हवे, आर्मी हवे और कई प्रकार के ऐसे सेना में जो भर्ती होथे, ओखर ट्रेनिंग यहाँ दे जाथे। निःशुल्क है संगवारी हो, निःशुल्क। आप मन ला सिर्फ पैसा लगही तो सिर्फ आप मन ला खाना के पैसा बस लगही। और ये देख सकत हो बोर्ड, और ये बोर्ड हरे जो फ्री में आप मन ला निःशुल्क ट्रेनिंग दे जाथे। और यहाँ लड़की के लिए अलग से आवास हवे और लड़कों के लिए भी अलग से आवास हवे। और ये हरे नंबर, आप मन देख सकत हो। अगर आप मन ला यहाँ आना होही तो ये नंबर में अपन कांटेक्ट कर संगवारी हो। ये हरे एक ठो कैंप, जेन हा फिजिकल ट्रेनिंग सेंटर हवे। और जस्ट एकरे साइड में संगवारी हो, ये माँ भवानी प्रकट होए हे, तो आप मन देख सकत हो। ये देख सकत हो। संगवारी हो, देख सकत हो आप मन ह कि यही भवानी माँ मंदिर है जो हमर गांव के नर्सरी में प्रकट होए हे। और ये हमन एक कुछ भाई मन हवे, ओखर मन से हम बात करके देखत हन। तो भाई, बताओ कि यह कैसे टाइप से एखर सपनाइस हवे, वो सब चीज ला बता भी। यहाँ जो हमारे सर इस नया कैंप खोले, यहाँ पे सब सिखाथे लइका मन ला। हाँ, हाँ, हाँ। फिर जो वहाँ आत गिसे, फिर सपना आइस ओला 2-3 दिन तक ना सतात गिसे कि जीव जंतु कई प्रकार के सपना आत रहिसे। फिर ओला लगिस कि यहाँ कुछ हो सकथे देवी देवता ऐसे करके। अच्छा, फिर वो अपन दर्शन करके ना रूप में पत्थर के देखिस हे। फिर वो देवी माँ की स्थापना करिस हे। फिर दर्शक मन सब ऐसे फिर आगे वो तरफ और बहुत से पत्थर में मतलब निशान वगैरह है। पैर वैर के चिन्ह है। पैर वैर के निशान वगैरह है, हाँ, सब। हाँ, हाँ। तो का बोलथे कि तो भैया ला कतेक दिन के सपना देवत रहिस हवे तब बोले? वो जैसे नवरात्रि लग रहिस ना, 2-3 दिन पहले से नवरात्रि के। अच्छा। हाँ, हाँ। ओकर बाद नवरात्रि जस्ट बचे रहिस ना 2 दिन, ओकर स्थापना करिस फिर, हाँ। फिर जस्ट पंचमी के दिन से स्टार्ट होइस हे पूजा पाठ अठवाही, पूरा करिस हे, नौ कन्या वगैरह सब चीज के यहाँ करवाइस सेवा वगैरह। अच्छा। हाँ। तो यहाँ ऐसे सुनाई है कि यहाँ कछुआ भी निकले करके? हाँ, कछुआ तीन ठो निकले ना, 20 नखिया। अच्छा। यहाँ यही स्थान में पाए गए हैं। हाँ, 2-3 बार यहाँ पैसा भी ऐसे पाए गए हैं यहाँ। अच्छा, अच्छा। हाँ, कुछ कुछ बतात रहिसे यहाँ, पहले से बतात रहिसे कि ढेड़ियानी देवी के नाम से यहाँ। माँ ढेड़ियानी देवता ऐसे कुछ हवे करके। हाँ, यहीं पे स्थापना है करके। हाँ, जो पुराना सियान मन हे आथे देखे ला ना, बताते रहिथे। अच्छा, हाँ। तो चलो ना, पैर के चिन्हा ल देख लेथन। अभी हमन जात हन, जो कई जगह में ऐसे पत्थर में पैर के चिन्हा दिखे हवे, वो पत्थर ला हमन आप मन ला दिखाबो, तो हमर वीडियो में बने रहो, बस अब अपन देखत रहो। ये हरे हमर गांव के ग्राम ढाबा के नर्सरी, जेन हा अभी अभी माँ भवानी प्रकट होए, और ये प्रकट के साथ साथ यहाँ कछुआ भी पाए गए हे, ऐसे सुनाई आए हे। और कई पत्थर में ऐसे बड़े बड़े पैर के ऐसे चिन्ह दिखाई दे हे करके भाई ह बतात हवे, काबर ये भाई ह अभी कैंप में रहिथे। बताए कि जब भी मैं जोतवा नहीं, इस करके बोले नहीं, हाँ, हाँ। तो सामने सांप वो नहीं रहेंगे करके बोले रहो। अच्छे का? इसी टाइप से, हाँ। अरे। तो बहुत सही है, बता दो थोड़ा। शायद कुछ सूचना दे दी, वो पहचानिस नहीं है। है नहीं? तो आप मन देख सकत हो संगवारी हो, यही पत्थर मन में पूरा पैर वैर के चिन्ह दिखाई दे हवे, बहुत बड़े, कुछ छोटे छोटे हमन आप मन दिखात हन, थोड़ा खोजे लगत हवे संगवारी। हे मेरा कुछ का चीज हरे हे? अच्छा, ये दे, ये मेर भी कुछ पैर के निशान हवे, जो आप मन वीडियो के माध्यम से देख सकत हो। बहुत कई थोड़ा बड़े ही दिखत हवे। दृश्य लगत हे ना पैर। पैर के चिन्ह हवे, निशान हवे। ये तरफ जो ना, जो भैया, हमर कुक भैया हे ना, हाँ, हाँ। वो तरफ विचरण के लिए आते थे। अच्छा, हाँ, हाँ। तो पता चलिस कि देखथन कुछ अउ इंसान हो सकथे करके, देवी माई हे तो ऐसे करके। हाँ, हाँ, हाँ। ये तरफ ओला पता मिलिस ओला कि ऐसे हे करके, तब बताया गिस, तब ना सब लोग पता चलिस हे, फिर देखे ला आते हे फूल वूल चढ़ा के, फिर झंडा वंडा स्थापना करे ना मन, हाँ। तो कछुआ अभी कहाँ हे? कछुआ अभी कैंप में हे, जो रखे हवे? वापस, हाँ, हे ना। चलो ना दिखाबे। हाँ, चलो। तो संगवारी हो, हमन आप मन ला अभी कछुआ ला दिखात हन, जोन यही जगह में पाए, तीन ठो हवे बोलथे, अउ 20 नखिया हरे करके बोलथे संगवारी हो। तो चलो हमन आप मन ला दिखात हवन। देख सकत हो संगवारी हो, ये मेर अउ घोड़ा, गाय अउ कई प्रकार के ऐसे चिन्ह जो पत्थर में निशान दिखाई देत हवे, आप मन देख सकत हो। ये देखो, ये एकदम घोड़ा के पैर के चिन्ह की तरह दिखत हवे संगवारी हो। और ये देखो, ये ह गाय के चिन्ह टाइप से दिखत हवे। ये भी स्ट्रक्चर, चार पैर, नाखून वगैरह के पूरा अपन लगत हे, हाँ, सेम घोड़ा वगैरह के एकदम घोड़ा के चिन्ह दिखा दे संगवारी, पैर के ओखर। यहाँ जो पत्थर है ना, हाँ, हाँ। एकदम अदृश्य है वहाँ। अच्छा। हाँ, पूरा आकृति जो बने हुए हैं ना, ऐसे लगता है कि पूरा कुछ ना कुछ यहाँ छिपे हुए हैं ऐसे करके। हाँ, ठीक, ठीक। तो संगवारी हो, आप मन एक बार यहाँ आके जरूर देखना, बहुत अच्छा जगह हवे। और ये अभी अभी माँ भवानी के प्रगट होए हे, तो अभी ज़्यादा प्रचलित नहीं होए हे, धीरे धीरे होही। आप मन ला वो तीन ठन कछुआ मिले हे, वो कछुआ ला दिखात हवों, अभी कैंप में हवे। और संगवारी, एक ठन आप मन ला बात बता देत हूँ, अगर आप मन ह पुलिस फोर्स, आर्मी ज्वाइन करना चाहत हो, तो यहाँ फ्री में निःशुल्क ट्रेनिंग सेंटर हवे, तो आप मन यहाँ आके बिल्कुल ये फ़ायदा उठा सकत हो। बस आप मन ला खाना के खर्चा बस दे लगही संगवारी हो। और यहाँ ट्रेनिंग निःशुल्क होथे, पढ़ाई भी साथ साथ होथे। तो आप मन ये देख सकत हो, ये हरे ये खाना बनाए के किचन रूम। तो ये देख सकत हो, पूरा एकदम सुविधा के साथ हवे। तो संगवारी हो, आप मन ला कछुआ ला दिखाए के प्रयास करे रहों, लेकिन कछुआ ला घर ले गए, काबर यहाँ कई प्रकार के आदमी आवत हवे, वो कछुआ ला खरीदे बर, ओखरे सेती कछुआ ला लेके चले गए घर। तो ये भाई आप मन ला बताही कि कैसे टाइप से यहाँ कछुआ अउ माँ भवानी हा प्रगट ले हे, ओकर बारे में एक बार फिर से आप मन ला बताही। तो बता भाई। यहाँ जो ना हमारे सर इतना ट्रेनिंग यहाँ कैंप चालू है, यहाँ जो पुलिस वगैरह तैयारी कराथे यहाँ पे। अच्छा, हाँ। हाँ, फिर यहाँ तो सर आए रहिस यहाँ छुट्टी लेके, फिर ना तैयारी करा दिस हे। कौन सर आए रहिस हवे? जो हमारे शैलेंद्र कुमार मरावी सर है ना, अच्छा, वो जो सीआरपीएफ में है। हाँ, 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 वही सर है। हाँ। फिर बोला, फिर यहाँ से गिस ना जब, तो बहुत सपना आया, 2-3 दिन तक सपना आत रहिस हे। अच्छा, हाँ। कई जीव जंतु वगैरह के, सांप वगैरह के, इस टाइप से। हाँ, तो लगिस हे कि कुछ है यहाँ पे ऐसे करके। हाँ, तो यहाँ के पहले किसान मन भी बतात रहिस हे कुछ ना कुछ यहाँ पे ढेड़ियानी देवी के नाम से है करके। मतलब यहाँ ढेड़ियानी ऐसे, हाँ, देवी ऐसे कोई यहाँ हवे करके। जो खेत वाले किसान है ना, वो बताए कि खेत वगैरह जोतो ना तो फिर सामने से सांप वगैरह चलते जाए ऐसे करके। अच्छा, हाँ। और शायद कुछ सूचना दिस होही, पता नहीं चलत रहिस होही ऐसे करके। हाँ, फिर वही बताइस हे फिर ना सर के सपना में, फिर वहाँ पंचमी के जो नवरात्रि अभी ना, फिर जस्ट 2 दिन पहले ना स्थापना करिस हे कि यहाँ है तो हम पूजा पाठ से करके, वो ऐसे करके। हाँ। फिर करिस हे, फिर पंचमी के दिन जो है सेवा आसपास के गांव वाले मन ला के सेवा के पूरा निमंत्रण देके ना, मने बुलाइस हे, फिर पंचमी कार्यक्रम में करिस हे, हाँ, फिर ओकर बाद अठवाही कार्यक्रम में पूरे प्रसाद वगैरह बंटा के, अच्छा। हाँ, नवकन्या खिलाइस हे यहाँ पे। हाँ, तो पूरा एक साथ होइस हे। अउ कछुआ के दर्शन कैसे टाइप से होइस हवे आप मन ला? कछुआ के यहाँ पे जैसे विचरण करत आत रहिस ना, दो तीन कछुआ एक साथ रहिस हे। अच्छा, हाँ। फिर हाँ, यही पास आइस हे मन, हाँ। हाँ, हाँ। जो सर के, फिर सर ले दिखिस हे हमर। हाँ, हाँ। हाँ, वही दिखिस हे। तो शैलेंद्र सर ला दिखिस हवे कछुआ के दर्शन? हाँ, हाँ, सर ला दिखिस हे, ठीक, ठीक। तो कतेक अकन कछुआ रहिस हवे? वहाँ रहिस हे, मतलब, 2-3 दिन तक मिलिस, मतलब, तीन ठो रहिस हे, अलग-अलग दिन मिलिस हे। अच्छा, हाँ, हाँ। अलग-अलग दिन मिले हवे। हाँ, हाँ। चलो, ठीक है। तो एखर स्थापना आप मन कब करे हव? एखर स्थापना है अपन नवरात्रि के 3 दिन पहले हमला मिले रहिस हे। अच्छा। हाँ, सब चीज़ की सूचना, फिर सपना बना दिस, फिर सोचेन कि नवरात्रि लगने वाला है करके, फिर नवरात्रि के दिन से स्टार्ट करे हन फिर। अच्छा। हाँ, ये दिन की स्थापना। आप मन के नाम? सुमित मानिकपुरी। ग्राम? ग्राम लिमो। अच्छा, तो संगवारी हो, आप मन ला अगर देखना है तो जरूर यहाँ एक बार आके देखव कि यहाँ